रउआ अकेले बानी, लेकिन सच्चाई बताई रउआ अकेले नइखी। रउआ मोबाइल के कैदी बानी। आज के आदमी के हाथ में मोबाइल बा, लेकिन दिल में सन्नाटा। घर में अकेले रहल पहिले एकदम मस्त लागत रहे। ना कोई टोकी, ना कोई पूछी और ना ही कोई डांटी। लेकिन ई धीरे धीरे आजादी सन्नाटा में बदल गईल। कमरा उहे बा, घर उहे बा, लेकिन आवाज भुला गईल बा। भोरे आँख खुलते ही आदमी सबसे पहिले का देखेलन? भगवान ना भाई, मोबाइल देखेलन। 4 गो सूचना देख के लागेला दुनिया हमार इंतजार कर रहल बा। लेकिन असलियत सब ग्रुप बंद। मोबाइल दोस्त भी बा, दुश्मन भी। 4 घंटा स्क्रॉल कइला के बाद आदमी बोलेलन आज कुछ फायदा ना भइल। अकेले आदमी के लड़ाई केहू और से ना, अपना खुद से होला। आज टाइम से सुतब आ टाइम से जागब, आज से बदल जाइब। फिर बोली ना चला 5 मिनट अउरी। जे आवाज से भारी होला, कुछ सन्नाटा ऐसन होला। जब आवाज से भारी लागेला, मोबाइल हाथ में रहेला, लेकिन रात खाली लागेला। पहिले के लोग साथे बैठ के हंसत रहे, बोलत रहे, बतियावत रहे। आज के लोग मोबाइल में भुला गइल बान। घर में मेहमान आ जास, हित नाता रिश्तेदार, तो आदमी मेहमान से कम मोबाइल से ज्यादा बात करेला। बहरी जाई तो इहे हाल बा। ऑनलाइन सब बा, लेकिन भीरी कोई नइखे। अकेलापन कमजोरी ना, अकेलापन मतलब अकेले रहल ना होला। अकेलापन के मतलब लोग के भीड़ में खुद के भुलवा देवल। लेकिन सच्चाई इहो बा, अकेलापन मौका देला खुद के सुने के, खुद के समझे के। जब आदमी खुद के साथ रहल सीख जालन, तो दुनिया के भीड़ डरावन ना लगे। मोबाइल खराब ना हो, बस गलत जगह ज्यादा इस्तेमाल हो रहल बा। अगर रोज 10 मिनट आदमी से आदमी बात कर लेस, तो जिंदगी बदल सकता। अगर रउआ भी घर में अकेले बानी, मोबाइल भरल बा, लेकिन दिल खाली लागता, तो रउआ कमजोर नइखी, रउआ समझदार बन रहल बानी। कमेंट में लिखी अकेले लेकिन मजबूत बानी। वीडियो अगर रउआ के दिल से लागल होखे तो लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी, कमेंट करी और सनी भोजपुरी वाइवेक्स के साथ बनल रही।